बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। सीएनएम के मिगड़ी के खबर बदलती बे में फरायत का मरहबा दनवंग मिगड़ी के खबर आया तो फिर बतल कुल रशीद फाकुले में मुखबर तो गए सुरही तक तिरेगा अड्डू इक्वेटोरियल हॉस्पिटल हिमने सरहद दिरिगुल मद्दू कफावा बाय गोतित काउंसिलों अतलुंग हुटुम के बाकुती अमरे निर्देवे निकमा हाईकोर्ट निम्माफे राज्य के सरहद खंड मसरिकं वर बोड रंगलवे मिफ्कोया रिकॉर्ड दक मस्किरी खबर गेतरुंग तरगे के मुहिम मसरूत का असासी कंकं फुरिहम कुदिनमुगा आबादी कूड रशक आबादी बोड रशिक मेदुगा सरकार तफातुन कुर्बान कमुगा रईस इब्राहिम मोहम्मद सोलिह विदालवे खबरों के तफसीला बयाना Svanden tien feng israf kofia. Di pool furale ve ha feng israfan. Mi avshuge emmen komme dua ko tikota dan ngolanya ti israf koravani. Me kuliga wa ha feng. Tan tan ta. Fena ve to isnama. Israf no karama. Ballo zaki ad bavara kitti gendani. Mevura magina kokko esneru kiven huttuvi. Pikapaka ruada minuto. Pikapaka visneru ye magineo kiafa. Ti koche tati gendane. Donkalo Mexicom ga fihare hulwafi miyotta faridi mauga. Huawei phone Dell laptop desktop suntop nang huskong eheri eki faadu ge accessories. Mire mi tuttuna ge baatude. Huriha etchen hamakollage midani. Miharus mashaka nudeveyo ena beenumwa waraka. Ehem wima. Sabas kade. Ena wara gadgetu ane. Nexcom Sosam Mag Adi Faridi Mag Danita it's a kangen and zani Nehenta Anika coach baka hol Mahmodan Miro it's nodeless Baby coach at the kakkani Guess what? All of them favorite. Airways Miharways Emminge Makbul with noodles. Market ko distribute kurani Daisy. मैं सम्मेलन खबर तो गए तफसीला अड्डू इक्वेटोरियल हॉस्पिटल हिमने सरहदुन दिरुलमा दो कफावा बाय गोतित काउंसिलों अतलों हुटुमगा वागुती अमरे निर्देव निकमा हाईकोर्ट निम्माफे अड्डू इक्वेटोरियल हॉस्पिटल हिमने सरहदुन दिरुलमा दो कफा बाय गोतित कुरी हॉस्पिटल एळमा खंडयळुनु सरहद बदल कुरमा अड्डू सिटी काउंसिल निम्मे मिदिया जुलाई नवार वर्तु अड्डू इक्वेटोरियल हॉस्पिटल के इरमती फारा माफ करवा इरमती फराता हुड़ंग फरातन दो कफवा बिंतंग एहें सरहद तक बदल कुरंग अड्डू सिटी काउंसिलों निम्म बातिल को दिन मंगेती हितदु मजिस्ट्रेट साद मिह को मसला हुशेली एक तेरें हम मसलेगा सिटी काउंसिल के निम्म रंगल का मंग हितदु कोटो निम्मा फायरो अनें हम मसलेगा एक कोटो निम्मे काउंसिल के निम्म गोस कमा मसला कामयाब नुवी हम मिहुंग मसला हाई कोर्ट का इस्तनाफ को एदिफावनी कोटुंग इकमुगा वाकि गोते कंडालंदिंग इफरातो गोतितंग इफरातो गातुंग वाकि कुरमा नुवता इस्तुनाफ कुरेफावा मसलियं असर कुरवनिवि एव्वेस कमे नुकुरमा अड्डोतಳು हितदु मैजिस्ट्रेट कोटशा अड्डो सिटी काउंसिल के इदारा के मचंग अमर को दिनमा अदे फदे एव्वेस कमे कुरानमा एकं हुटोमा कमा बिहे एमिहा फरातकशा मोल्डिस पुलिस सर्विसंग अंगा अमर को दिनमा अडे हुंता 25 नवंबर 2021 निमिफावे एकमा गुलिकें हाईकोर्ट बुधदो निरफावा हुकुमगा बनेफानी एदुगे शरीयतुगे मजलिहुगा वकुती अमरा गुलिके मसलागे दिफरातुन दक्काफवा वाहकतका मसलागा हुशालाफा लीकुंतक रियाय कुरायरो मिहार अडेहुन निमफावा मिमसलागे तिरिंग निर्दिनमंग एदिफावा वकुती अमरु निर्दिनमकुं वकुती अमरकं एदुनु फरातकं इयाद कुरवेने गिल्लमे लिबिदानकम गबूल नुकुरेवे कमा एंकमुं मौली गोतुंग मिमसला बला फैसला कुरमुगे कुरिंग एमिहुंगे फरातुंग इदिफावाफदा वगुती अमरु निर्दिवे नेकम मसला बिले हाईकोर्ट के फंडियारुंगे इत्तिफाक वनी कंडालाफा ए मसला हाईकोर्ट का बलवनी इस फंडियार हातिफ हिल्मिया
ಫಂಡಿಯಾರ ಮೊಹಮ್ಮದ್ ಫೈಸಲ್ ಗೇತುರುಂ ಫಂಡಿಯಾರ ಅಬ್ದುಲ್ ರೌಫ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಬೆಂಚುಗೆ ರಿಯಾಸತ್ ಬಲಹಟ್ಟವನಿ ಫಂಡಿಯಾರ ಹಾತಿಫ್ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ನಿಮ್ಮಮ ಎಗ್ಗೊತ ಗೋತಿ ಬದಲು ಕುರಂ ಬೇನುಂಬ ಫರಾತೋಗೆ ಗೋಚ ಹವಾಲುಮ ಮಿದಿಯ ಆಗಸ್ಟ್ ಮೊಹಗೆ ದಿಹವನ ದುಹುಗೆ ಸಾದಗಡಿಸು ಮಿನಿಟುಗೆ ಕುರಿಂ ಹಿತದು ಅವಶೋ ಫಿಹಂ ಹಾಜಿರುಮ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಬನಿ ಅಂಗಾಫಂ ಅದಿ ಗೋತಿ ಬದಲು ಕುರ್ಮ ಇತರಾಜ್ ಕುರಾನಮ ವಿಸ್ ಹಮ ಎದು ಹಿತದು ಅವಶೋ ಫಿಹ ಲಿಯುಮು ಎಕಂ ಮುಷೇಳಮ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಅಂಗಾಫ್ವೆ ಮೀಗೆತರುಂ ಅಡ್ಡು ಇಕ್ವಟೋರಿಯಲ್ ಸರಹದ್ದುಗಾವೆ ಗೋತಿ ಎಹೆನ್ ಸರಹದ್ದಕ ಬದಲು ಕುರಂ ಕೌನ್ಸಿಲು ನಿಮ್ಮಾಫ್ವಾ ನಿಮ್ಮಮ ಮೆದು ಇತರಾಜ್ ಕುರಾನಮ ಫರಾತೋಗೆ ಮಸಲ ಶರಿಯತ ಹುಷಾಳಾನೆ ಕಮ್ಮವೆಸ್ ಅಡ್ಡು ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲಿಂಗ್ ಒತಿ ಅಂಕಾಫ ಇಕ್ವಟೋರಿಯಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹಿಮಿನೆ ಸರಹದ್ದುನ್ ದಿರಿಗುಳ್ಮ ದೂಕಫಾ ಬಾಯ್ ಗೋಹಿತ ಕುರಿಂಗ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಎಳಮ ಕಂಡೇಳನು ಸರಹದ್ದ ಬದಲು ಕುರಮ ನಿಮ್ಮಾಫನಿ ಇಕ್ವಟೋರಿಯಲ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹಿಮಿನೆ ಸರಹದ್ದಕ್ಕೆ ಅಡ್ಡುಗೆ ಇಕ್ಸೋದ ಗುಳುಂಹುರಿ ಕಂಕಂ ಮುಸ್ತಗಬುಲುಗ ಫುಳಾ ದಾಯರಾಗ ಹಿಂಗಾನೆ ಸರಹದ್ದೆ ಕಮ್ಗಾ ವಾತಿ ಕಮ ಪುಣೆ ಎ ಸರಹದ್ದುಂ ಬಿಲ್ಲಿಬೆಂ ಒತಿ ಮಿಹಾರು ದಿರಿಗುಳ್ಮ ದೂಕಫಾವ ಬಾಯ್ ಗೋತಿತಂ ಎಹೆನ್ ಸರಹದ್ದು ತಕ ಬದಲು ಕೊಗ್ಗೆಂ ಕಮ್ಗಾ ವಾತಿ ಆಮು ವೆಗೆಂಬಾ ಮಂಫಾಯ ಕಟ್ಟಕ ಎ ಸರಹದ್ದುನ್ ದಿರಿಗುಳುಮ ದೂಕಫವ ಬೈ ಗೋತಿತಂ ಹುಸ್ಕುರುಮುಂ ಕಮಂ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಪುಣಿಫಾವೆ ಇಕ್ವಟೋರಿಯಲ್ ಸೆಂಟರ್ ಎಳಮಟ್ಟಕ ಕುರಿಂವೆಸ್ ಬದಲ್ ದೇಗೋತಂ ಎತನು ಬೈ ಮಿಹುಂಗೆ ಗೋತಿತನ್ನಾಗ ಅಫ್ವೆ ಎ ಗೋತಿತಕ ಬದಲ್ ನುದೆವೆ ಅಹರ್ತಕ ಫಾಯಿತಿ ಫಹುನ್ ರೈಸ್ ಯಾಮಿನಿಗೆ ವಿರಿಕಮ್ಗ ಅಗ್ಗಿನ ಬಯಕ ಬದಲು ದೀಫಾವೆ ರಾಜ್ಯಗೆ ಸರಹದ್ದ ಕಣ್ಣು ಮಸರಿಕಂ ವರ ಬುಡ ರಂಗಳವೆ ಮಿಫ್ಕೋಯ ರೆಕಾರ್ಡದ ದಕ ಮಸ್ಕಿರುವಾಫೆ ಮಿದುಸರ ಮಸರಿಕಂ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳಿ ರಾಜ್ಯಗೆ ದೆಕುಣ ಮಿಹರುಗೆ ಮಸರಿಕಂ ಮಿಹಾತನ ರಂಗಳವೆ ಫುರುತಮ ಫಾರು ಸಿಎನ್ಎಂ ಮಾಲೂಮಾತೆವಂ ಮಿಫ್ಕೋಗೆ ಶುಲ್ಕ್ ವಿದಾಳ್ವಿ ಏಕನಿವೆಸ್ ಫಸತೆಕ ಹದ್ಯ 10 ಟನುಗೆ ಮಸ್ಕಿರುವಾಫಾ ಕಮಂ ಅದಿ ಡಿಸೆಂಬರ್ ಮಹು ಎವ್ವನ ದೋಹು ಮಿಫ್ಕೋಯ ವನಿ 10 ಹದ್ಯ 8 ಟನುಗೆ ಮಸ್ಕಿರುವಾಫಾ ಫೈಸಾಗ ಅದದುಂ ಬಲಾನಂ ಎ ನುವದಿಹ ಎಂ ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಫಿನಿಕುರೆ ಮಸ್ಕಿಲೋಯಗಾಗು ಮಿಹಾರುಳನಿ 16 ರುಫಿಯಾಯ ಮಸ್ ಫಿನಿಕುರಮ ರಕ್ಕಾ ಕುರುಮಗ ಮಸೆಕಂ ಹರ್ದನಾ ಕುರುಮ ಗೊತಂ ಮಿಫ್ಕೋಯಂ ವನಿ ಮಿಹಾರು ಇತುರು ದೆ ಬೋಟು ಗೆನಸ್ವ ಎ ದೇಹಾಸ್ 14 ಟನುಗೆ ಮಸ್ ರಕ್ಕಾ ಕುರಿವೆ ಬೋಟ್ ತಗೆ ಅದಿ ದುಬಾಲಕ 7 ಟನುಗೆ ಮಸ್ ಫಿನಿಕುರಿವೆ ಅದಿ 300 ಅಡ್ಡಿ ಟನು ರಕ್ಕಾ ಕುರಿವೆ ಬೋಟೆ ವೆಸ್ವನಿ ಗೆನಸ್ವ ಮಿದೆ ಬೋಟ್ ವೆಸ್ ಮಿಹಾರು ವನಿ ಆಪರೇಷನ್ ಗ ಕಮ ಮಿಫ್ಕೋಯಂ ಮಾಲೂಮಾತೆ ಮಿದಿ ಅಹರಾಳ ಬಲಾರು ದೇಹಾಸ್ 21 ವನಹರುಗೆ ಮಿಹಾತನಂ तिरिस हैंगास हस्ते का फंसस नुवटनु के मसवनी राज्य एक्सपोर्ट कफा मी दिहास विहिवहन अहराला बलायरु बोडु इतुरु में तरक्की के मुहिम मसरूतक असासी कंकम फुरियम कोदिनमुगा आबादी कुडरशका आबादी बोडु रशक मेदुगा सरकार तफातु नुकुरबाने कमगा रईस इब्राहिम मोहम्मद सोलिह विदाल विजय अलिफ्दाल फेंफुशी काउंसिला बदल कुरबा ಎರಶುಗ ನುಕುರೆವಿ ಹುರಿ ಕಂಕಂ ಇದಾರತಕ ಮಸ್ವರ ಕುರಬಾಗೆನ್ ಕುರಬಾನೆ ಕಮ ಮೆ ಬದಲು ಕುರವುಮುಗ ಫೆಂಫುಶಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಬನಿ ರಶುಗೆ ತರಗ್ಗಿಯ ಕುರಿಯ ಗೆಂದಾ ಬಯ ಮಸ್ರುತಕ ಗುಳೆಗುತುನ್ನ ರಶುಗೆ ತರಗ್ಗಿಯ ಬೇನಂವ ಮುಹಿಮ್ಮು ಕಂಕಮ ಗುಳೆಗುತುಂ ಕೌನ್ಸಿಲ ರಯಿತುಂಗ ಫರಾತುಂ ಹುರಿ ಕಂಬಡುವಂತ ರೈಸ್ ಸೋಲಿಹ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಬಾಫಾ ಮೆ ಬದಲು ಕುರವುಮುಗ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಫಾಹಾ ಕುರಿವಿ ಕಂಕಮುಗೆ ತೆರೆಗ ನರ್ದಮಾ ನಿಜಾಮುಗ ಮಸ್ರುವ ಗೆನ್ನಂ ಬೇನಂವ ಬದಲ್ತಕ ನರ್ದಮಾ ನಿಜಾಮಾಯಕ ಫೆನುಗೆ ನಿಜಾಮು ಗಾಯಂ ಕುರ್ಮಾ ಗುಳೆಗುತುನ್ನ ಬಂದರು ಅಪ್ಗ್ರೇಡ್ ಕುರುಮುಗೆ ಮಸ್ರುವ ಗೆನ್ನಂ ಬೇನುಂವ ಬದಲ್ತಕ ಗುಳೆಗುತುನ್ನ ಸ್ಕೂಲಂ ಇತುರು ಅಕ್ ಕ್ಲಾಸ್ ರೂಮ್ ಇಮಾರಾತೆ ಮುಹಿಮ್ಮುಕಮ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ ಎಹೆನ್ ಸರಹದ್ದಕ ಬದಲ್ ಕುರುಂಪದ ಕೌನ್ಸಿಲಾ ರಯ್ಯತುಂ ಬೇನುಂವ ಮುಹಿಮ್ಮು ಕಂಕಂ ಹಿಮಿನೆ ಮೀಗೆತೊನ್ ರಶುಗೆ ಬಿಮ್ಗೆ ದತಿಕಂ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ಬಿಂಗ್ ಹಿಕ್ಕುಮ ಆ ಮಿಸ್ಕಿತಕ ಕೌನ್ಸಿಲ್ ಇದಾರಾಗೆ ಆ ಇಮಾರಾತೆಂಗಳಮುಗೆ ಮುಹಿಮ್ಮುಕಂ ವೆಸ್ ಕೌನ್ಸಿಲಂ ವನಿ ಫಾಹಾ ಕುಫಾ ಫೆಂಫುಶಿಗೆ ಕೌನ್ಸಿಲಂ ಫಾಹಾ ಕುರಿವಿ ಕಂಕಮ ಬೇಹೆಗುತುಂ ವಾಹಕಫುಳು ದಕ್ಕಂ ರೈಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಬಂದರುಗೆ ಮಸ್ರುವ ಗೆನ್ನಂ ಬೇನುಂಬ ಬದಲ್ತಕ ಗುಳೆಗುತುಂ ಅದಿ ನರ್ದಮಾ ನಿಜಾಮುಗೆ ಮಸ್ರುವ ಗೆನ್ನಂ ಬೇನುಂಬ ಬದಲ್ತಕ ಗುಳೆಗುತುನ್ನ ಅದಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಫಾಹಾ ಕುರಿವಿ ಇತುರು ಕಂಕಮುಗ ಕಮ ಗುಳೆ ಇದಾರಾತಕ ಮಸ್ರುವ ರಕ್ವಿವಾಣ ಕಮ ಮೇಗೆತುರಂಗ್ ಮನಿಕ್ಫಾನ್ ಬನಿ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಫಾಹಾ ಕುರಿವಿ ಮಸ್ರುತಕ ಕಂಕಮುಗೆ ಎಮ್ಮೆ ಫಹುಗೆ ಮೌಲುಮತ ಕೌನ್ಸಿಲರುನ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಬಾಫ ಯುನೈಟೆಡ್ ಅರಬ್ ಎಮಿರೇಟ್ಸ್ ಯುಎಇ ಉನ್ನ ಫಸ್ವನ ಇಂಡಿಯನ್ ಓಷನ್ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ का बैर वडागतमा नायब रईस फैसल नसीम फुरा वडागन फे मि कान्फरेन्स मेहर बेमंग हमजेफा वनी मिमुगे हतरें अदि फस्वना दुहु अबू धाबीगा मि कान्फरेन्स का नायब रईस बैर वडागन नवानी शरफरी मेहमानु के गोतुगा अदि कान्फरेन्स फेशमुग रस्मियतुगा अमनिक फानु वाहक फुಳು दक्कवाने IOC ಗೆ मेहरुगे शियारकी
इकोलॉजी इकोनॉमी एपिडेमिक फसन इंडियन ओशन कॉन्फ्रेंस का नायब रईस के अरिहुगा सरकार के इस बेफुल मिन वडा गन्नवा वफदे वेस बैर वडा गन्नवा नायब रईस के दत्रफुल निम्मवा लिम्मफो एंब्रे राज्य वडा गन्नवानी अन्नपुततुहु अलिफ्ताल दांगती के व्यापार वेरिया मोहम्मद अबू बकर मराल मसलेगा हजर कोफावा बांग्लादेश मिहा की क़वायदा खिलाफंगुले विदेशी कमा फुलहुम बने फुलहुम बने मोहम्मद के मारू के केस का हिंगादे कंकंग हिंगुमगा फस गडीरु हेदे फावा कमा अदविदाल भी मसला कोर्ट साबित कुरिवे वरंग हेके लिबिफा कमा मोहम्मद के मारा गुलिगंग हमेकन हजर कुरि मिहा उम्र नवा विसारग बांग्लादेश निस्बवा शाह आलम मिया के बंद नवंबर महू इवन दो बनी फनर दोस्त हाफ एक फहन 16 नवंबर का बनी शरिया निमिंदे बंदू का बहटंग क्रिमिनल कोर्टुंग अमर कुफा एदो फुलहुम बनिफने मसला निमिंदे शाह आलम मिया बंदू का बहटंग कोर्टुंग अमर कुफा वाकमशा मसला के मिहा ए मसला मिहार फुलहुम मसलाग मिहार फुलहुम कुरमुंदनी मसलाग तहुगे गुफरियम कुरमटका कुरंजे फाहुगे मसक तकमा इतुर बुनेफनी मसलाग तहुगे गुफरियम को पेजिया फुनुम मसक विस्कुरमुंग नकमा मोहम्मद के मरा गुಳಿಗೆ मिमिहा हजर कुरे महमूद मराल मफो इल्लाल फोन ಒಬ್ಬ ಫೆನುನು ಇಲ್ಲಾಲ ಒಬ್ಬ ಫೆನುನುತಾ ಎದ್ದೋಸ್ ಫಹು महमूद मराला फलुगे तिरेगा हुरे वळकं इल्लाल ಒಬ್ಬ ಫೆನಿಫಾವನಿ अक्टूबर मोगे 7 बनतुहु महमूद घाशगन वलिंग हमलादी बुढ़ती जहम तक दीफा वाकम विस फुलहुम बनी बनिफा में मसलागा एम फर्तम तुहमत कुरबनी दंगती गवले दे बीरट्टी सका तोड्डु अंगफंग एदे मिहुन्ना देतिरेगा दंगती मिहु शाकु कुरे नमेस सालिमा मेदो तुहमत कुरबनी एना दिरुलेगे मिह कफेनुनो मंसरकुं एमिहा बुनिगोतुगा शालम मिया दिरुलेगे एरे नुए जहकं हैरो मिहेगे हळेकु गाडु इविगे बलालिरो गेतरें एच्चे दमाफा मिह को गेंदा मंजर फेनु कमा ए मालूमात एना एम फुर्तम हिस्सा कुरी आइला के मिहका एकमक फाहुं एकम फुलहुन्ना हिस्सा कुरम फुलहुम बनी शालम मिया हजरकों एना दिरुले के बलाफास कुफा महमूद मराली रे कंहिंगा देग शालम मिया किया दिंगिरो एना दिरुले गेगा बड़लाफ हुरे गिन तकति विस्वनी होदाफ में मसलागा फुलहुं में फाहुं आम कुरे मालूमातुं एगेगतुगा मिमिहा महमूद मराली एना गातुम फैसा होदंगुळुमुगे तेरेगा अदे मराल मफो बोला फै गोन्यकुं बंदे फळुगे तेरेगा हुरे वळकं इल्लाली वेस मिमिहा एकनि कुस्कमा अदे मिकमगा इतुरु एवेस मिहेगे बैवरवुं ඔක්කම තහුගේगा फाहागे फणवाकम फुलहुम बनी विताळेफ कुरेंगे फाहा कुलवे मुहिम खबर तकेंगे बोरे में इस्तिहारों के कूड़ा वक्त कुल कफो बातल खुलाना was wandern tien feng israf kofia bi pool furale ve ha feng israfan mi awshige emmen komme duwa ko tikota dan golanya ti israf korawani me kuliga wa ha feng tan tan ta fena ve visnama israf no korama ballo zaki ad bavara kitti gendani mevura magina kokko vesneru kiwena huttuvi pikapaka ruwadu minunto pikapaka vesneru ye magineo kiafa ti kochetta ti gendani donkalo mexcom ga fihare hulwafi miotta faridi mauga huai phone del laptop desktop suntopa nang huskon eheri eki faadu ge accessories mire mi tuttuna ge baatude huriha echen hamakollage midani miharus mashaka nudeveyo ena beenumwa waraka ehemwima sabas kade ena wara gejetu ane Nexcom Sosam Mag Adi Faridi Mag Danita it's a kangen and zani Nehenta Anika coach baka hoy Mahmoud emme meeru wits nodeless baby kochatti kakkani Guess what? All of them favorite. Airways Miharways Emmenge Makbul Wits Noodles Market ko distribute kurani Daisy
खबर बलन तिबे में फरायत का दिसफार मरखबात नवं ब्रिज व्यूइंग प्लेटफॉर्म न्यूपोर्ट हिंगा स्ट्राडा प्राइवेट लिमिटेड दी मसलागा कुरीगे हाउसिंग मिनिस्टर डॉक्टर मोहम्मद मुईज आदि ए मिनिस्ट्री के एयर के स्टेट मिनिस्टर अहमद हबीब गमच्चा दावा को दिनमंग एंटी करप्शन कमीशन एसीसी प्रोसिक्यूटर जनरल को फीहा फुनवे मसला अंबुरा फुनवा लाफे ಮಿಕಮಗುಳೆಗೊತು ಮೌಲುಮತ್ ಸಾಫ್ ಕುರುಮ ಪಿಜಿಒ ಫೀಹ ಗುಳುಮು ಫೋಣ ಜವಾಬ್ ದಿ ಫೆನುವೆ ನಮವೆಸ್ ಮೌಲುಮತ್ ಲಿಬೆಗೊತುಗ ಎ ಮಸಲಾಗ ದೌವಾಣು ಕೊ ಮಸಲ ಅಂಬುರ ಫೊಣುವಾಲಿ ಎಸಿಸಿನ್ ದೌವಾ ಕೊ ದಿನುಮಂಗೆದಿ ಫೊಣುವಿ ಎ ಮಸಲಾಗ ಇಸ್ಲಾಹು ಕುರಂಜೆ ಕಂಕಂ ಹುರುಮುಂ ಎಗೊತಂ ಎಂಗುಮ ಫಹು ನ್ಯೂಪೋರ್ಟ್ ಮಸಲಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಯಿಜ್ ಅದಿ ಹಬೀಬ್ಗೆ ಮಚ್ಚ ದೌವಾ ಕೊ ದಿನುಮಂಗೆದಿ ಎಸಿಸಿನ್ ಪಿಜಿಒ ಫೀಹ ಫೊಣುವಿ ಮಿದಿಯ ಅಕ್ಟೋಬರ್ ಮಹುಗೆ ಹವಣದುವಹು ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಯಿಜ್ಗೆ ಮಚ್ಚ ದೌವಾ ಕುರುಮಂ ಎಸಿಸಿನ್ ಫೊಣುವಾ ಫವಣಿ ಏಕೆ ಕೊರಪ್ಷನ್ ಹುಟ್ಟುವುಮ ಮಣಾ ಕುರುಮುಗೆ ಗಾಣುನ್ಗೆ ದಶುಂ ರಯ್ಯಿತುನ್ನ ನುವತ ದೌಲತ ಫෑದಾ ಲಿಬೆಂ ಒಯ್ಕಮೆಗೆ ಫෑದಾ ರಯ್ಯಿತುನ್ನ ನುವತ ದೌಲತ ನುಲಿಬೆಗೊತ ನುವತ ಲಿಬೆಂ ಒಯ್ ಫෑದಾಯಂ ಉಣಿಕನ್ ಲಿಬೆಗೊತಂ ಅಮಲ್ ಕುರುಮುಗೆ ದೌವಾ ದೆ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಗಾಣುನು ಲೂಗೂಬಾತುಗೆ ದಶುಂ ರಸ್ಮಿ ಹೈಸಿಯತು ನಹಮಗುತುಗ ಬೇಣುಂಕೊಗೆಂ ನಾಜಾಯಿಸ್ ಫෑದಾ ಹೋದಾ ದಿನುಮುಗೆ ಕುಶುಗೆ ದೌವಾ ಅಹಮದ್ ಹಬೀಬ್ಗೆ ಮಚ್ಚ ದೌವಾ ಕುರುಮಂಗೆದಿ ಫೊಣುವಾ ಫವಣಿ ಏಕೆ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಗಾಣುನು ಲೂಗೂಬಾತ್ಗೆ ದಶುಂ ರಸ್ಮಿ ಹೈಸಿಯತು ನಹಮಗುತುಗ ಬೇಣುಂಕೊಗೆಂ ನಾಜಾಯಿಸ್ ಫෑದಾ ಹೋದಾ ದಿನುಮುಗೆ ಕುಶುಗೆ ದೌವಾ ಮಿ ಮಸಲಾಗೆ ತಹುಗಿಗುಂ ಫಾಗ ಕುರೆವುಣು ಕಂತತಕ ಬಲ ಎಸಿಸಿಂ ಬುಣೆಫಾವಾ ಗೊತುಂ ಬ್ರಿಡ್ಜ್ ವ್ಯೂಯಿಂಗ್ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮಕ ಫುಡ್ ಔಟ್ಲೆಟ್ ಏರಿಯಾ ಆದಿ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಏರಿಯಾ ತರಗಿ ಕುರುಮಂ ಏರುಗೆ ಹೌಸಿಂಗ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಯಾ ಸ್ಟ್ರಾಡಾ ಪ್ರೈವೇಟ್ ಲಿಮಿಟೆಡ್ ಆಯ್ಕು ತಿಂಗಹರು ದುವಹುಗೆ ಎಬ್ಬಸ್ಫುಮೆ 22 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 2016ಗ ವೆಫಾವೆ ಎಬ್ಬಸ್ಫುಮುಗ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಏರಿಯಾಗ ಫಿನಿಬುಯಿಂ ವಿಕ್ಕಾ ತಣ್ಣೆಂ ಎಳುಮುಗೆ ಹುದ್ದಯಂ ಎದಿ ಸ್ಟ್ರಾಡಾ ಪ್ರೈವೇಟ್ ಲಿಮಿಟೆಡಿಂಗ್ ಹುಷ ಎಳುಮುಂ ಎಬ್ಬಸ್ಫುಮುಗ ವ ಪಾರ್ಕಿಂಗ್ ಏರಿಯಾ ಹುಳಂಗ ಜಸ್ಸಾಲುಮಫವು ಎತನುಗ ಫಿನಿಬುಯಿಂ ವಿಕ್ಕಾ ತಣ್ಣೆಂ ಎಳುಮುಗೆ ಹುದ್ದ ಎ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿನ್ ದೀಫಾವೆ ಅದಿ ಏಕಮ್ಗೆ ಸಬಬುಂ ಎಬ್ಬಸ್ಫುಮುಗವ ಸರಹದ್ದುಗೆ ಇತುರುಂ 2004 ಫಸ್ತೊಳಸ್ 4 ಅಕಫೂಟುಗೆ ಬಿಮುಗೆ ಸರಹದ್ದೆ ಸ್ಟ್ರಾಡಾ ಪ್ರೈವೇಟ್ ಲಿಮಿಟೆಡ್ ಅಂಗ್ ಇತುರ ಲಿಬಿ ಇತುರು ಫෑದಾಯ ಕುಂಫುņa ಲಿಬಿಫಾ ವಾಕಮಂ ಎಸಿಸಿಂ ಬುಣೆ ಮಿಹರ್ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಮೇಯರುಕಂ ವೆಸ್ ಕುರವಮುಂಗೆಂದವ ಕುರಿಗೆ ಹೌಸಿಂಗ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಅಂಗ್ ಇತುರು ಮಸಲೆಗ ದೌವಾ ಕೊದ್ದೆಂ ಎಸಿಸಿಂ ಪಿಜಿಯ ಫೊಣುವೀರು ಎನಾಗೆ ಮಚ್ಚ ನೋಮಡಿ ಮಸಲೆಗೆ ದೌವಾತಕುಗೆ ಅಡುವೆ ಹುಂತ ವೆಸ್ ಕೋಟುಗದನಿ ಹಿಂಗಮು एसीसी के मेंबर अशरफ इजगे वगुतगा इस्तीफा दे पैफे सीएनएम वाह के दकमों एसीसी के मीडिया ऑफिशियल विदालवी एना इस्तीफा दे वाफनी अमिल सबतका हुरे कमशा इजगे वगुतगा इस्तीफा के सिटी फोन वाफा कमा अशरफ इस्तीफा दे वाफनी एसीसी के मेंबर रयतुंग मजलू के मिनिमम मुअस्ससा तक कमेटी हाजिर को परफॉर्मेंस दक्कम कमेटी अफेन मेंबरों कमिश्नर वक्कुरमुग मासिक फशंग कमेटी मेगे तिंग हफ्ता कुरे फास को फावनी को कमेटी के बदल मुका कुरादो दायरा के मेंबर हसन अहमद बनी एसीसी के मेंबरों ए कमिश्नर अयन कुरिफह मिहातन कोफावा मासिक तक शालाफा अदि मेगे तुरुं दिवेही दौलतुं गेलिफावा फैसा होदमा कुरेफा हुरे मासिक तक अदि मसल तौग तेरिंग दवा कुरमा प्रोसिक्यूटर जनरल गोफिया फनवाफा मसल तौग अददा तौगे को मरहलागा हुरे मसल तौग मालूमात होदमा वकवकिंग एसीसी के मेंबरों कमेटी हाजिर कुरमा हुशालाफवे आशार किलो कोकेन एतरकुरे मसलागा खिमेने अंगे मिहा दो को लाफे नवंबर महुके देवन दो राज्य ब्राजील के अंगे मिहाया एनागे लोबवेरिया का अमल तंगुरी गोतों शाकु कुरेबेकें एमिहुंगे लगेज बला फास कुरुमुंग एमिहुंगे लगेजुंग मस्तवा तकेतिकमा शाकु कुरेबे तकेति फेनिफा बाकमा अदि फुर्ता मरहलागा तकेति टेस्ट कुरुमुंग ए मस्तवा तकेतिगा बावते कमगावा कोकेन पॉजिटिव फाबाकमा एरु कस्टम सिंबने फावे अदे तकेतिगे आगु नवदिया 4 मिलियन रुपया ngaraने कमविस बने फावे ए मसलागा खिमेने अंगे मिहागे बंदा में दो गोते नेमुमा कोटंग हाजिर कुरुमुंग कोटम बनी एना दो कोलमा अमर कोफा नवंबर महुगे 18 वनदो फिर मिहा वेस कोटंग हाजिर कोफा वायर कोटम बनी एना के बंदा फस्त वस्त हाफा में मसलागा हिमेने देमिहम वेस बनी लगे जुम फेनुन मस्तवा तके चके एमिहुगे तके कमा इनकार कोफा काफ महानेली हुरागा तरगे कोफावा रिहिवेले बीच रिसोर्ट मसलागा दावा कुरी फ्रांस के कुंफन्य के दावा कुरुमुगे बार लिफावा कुंफन्य नूंकमा निमाफे रिहिवेले रिसोर्ट के सबलीज एब्बसुम बातिल कुरी रंगलकम निम्मा सिविल कोर्टुं कोफावा हुकुम बातिल कुरमंगे दि हाई कोर्ट का इस्तनाफ कुरी मसलागा अडेहुंता निम्मा हुकुम कुरवा फनी अंकारतु रिहिवेले रिसोर्ट हिंगा सेव द ड्रीम्स आको महल सिंह हेदि सबलीज एब्बसुम महल सिंह
mahal sim batil kure gosko kamabune save the dreams in civil court ga dawa kurma civil court hukum kure mahal sim sublease ebbasum batil kure rangalakama e hukum ga bunefane save the dreams nuwata company ge evs hisadarakam evs mahal ke huddaneti resort ga nutibe wen kamsha etanu manfa hodumuga haggu nonnane kama civil court mahal dekolan hukum kurmun november mahuge devana doho tourism ministry mani rihiveli hingang dukuri ebbasum batil kofa mahal sin sublease agreement batil kure save the dream moldes ke faratun dakkanje sublease kuya handling kuli nudakkate kama bune high court ga istinaf ka marhala ga court ga ए मसला बेल्ले फंडियार हसन शफी हुआ फंडियार अपलो हमीद अद फंडियार अले समीर हाई कोर्ट ने मसला बेलमफो अंगार धो कुरी हुकुम गा बनी दवा कुरमा दवा रद्दु कुरम के हमें लमेनति हितुरी हागोत का कुरिवे उन कमेन उकमा आई दवा रद्दु कुरम गा फरात के मसदाता ए दवा ए कुरम के कानूनी हैसियत फरात का हम हकीकत गा विस लिबफा वे तो बालंजी कमा कोर्ट तकों दवा बलागत मुगा दवा कुरा फरात के दवा कुरम के मसलहत होतुम गे तुरुंग ए दवा कुरम के हैसियत लिफावा फरात कन्वत नूंक बलंजे कमा सुप्रीम कोर्ट गा हुकुम गावे दवा कुरम के हैसियत लिफा नुवा फरात को दवा कुरम के नतीजा कवे गे दानी ए दवा यकी कानूनी को तुम कुरवे ने दवा नूंकम गा खंडेल गे दियुं कम बेस गबूल कुरवे कमा फंडियार हुसैन शफी माफ करवा फंडियार हसन शफी गे रावयु का पुणे फावे बेफारगदार फाकुल वे खबर का इश्तिहारों के कूड़ो गुतकुलो का फबात खुलानो බල්ලවා සකි ආද බෑවර කෙත්ති ගෙන්දන්නේ මෙවර මාගින කොක්කො වෙස්නේරුණු කීවෙන හුට්ටුවි පිකපක අරුවද මිනුන්තෝ පිකපක වෙස්නේරුවිය මාගිනයෝ කියාව ති කෝචෙත්ත ති ගෙන්දන්නේ දොන්කල මෙක්ස්කොම් ෆිහාරේ හුළුවැෆිය මියොත්තා ෆරීදි මවග ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂಗ್ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೇಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂಗ್ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದ್ದೆ ಏನ ವರ ಗೆಜಟುವಾನೆ Nexcom Sosammag Adi Faridi Mag MTCC Kashavar Promo Dehase Kavis Kashavar Promo ga Yamaha Suzuki engine spare parts Castrol additive PPG coatings Scott Bada fiber saman industrial gas adi marine light warab boditi discount takayako adi kurawwa kome fassas rufiyag vefareka coupon gurotun hoye faratika addiya nuwas rufiyag agori Suzuki 5 horsepower ge engine MTCC Kashavar Fihara ziyarak kurawwa itur malumat hodewma 16 fansa guluwa बेफारगदारम फाहा कुलवे खबर के तफसील बयालायरो मिदिया नवंबर मह सर्विस्टा जयगुतुगा नोटलस मोल्डेस मोजफकं इंहास हस्ते का $8 $2 फंस विसास हसते का $20 आतिफी रिसोर्ट बोकस मोल्डेस आम कुफावा देहास 21 को नवंबर मह सर्विस्टा जग मालूमात दक्का गुतुगा मिदिया नवंबर मह एमे बुड सर्विस्टा ज मोजफ न दीफावनी नोटलसिंग देंगे में बुड सर्विस्टा ज दीफावनी वाल्डोफ एस्टोरिया इताफुशिंग ए मोजफकंग इंहास फसते का $2 $20 फसते का दिरफिया तिम्बनेंगे में बुड सर्विस्टाज दीफावनी रिज कार्लटनिन ए इंहास सतरस्ते का $2.10 के $22 नुवस्ते का $20 मिदिया नवंबर मोह में मती सर्विस्टाज त दीफावा रिसोर्ट तक जोल मोल्डेस इंहास 300 का हद्दिया हाथे पेंट फहेंगे के $21 $240 फोर सीजन
ಎಂಹಾಸ್ ದುಯಿಸತ್ತ $4.2 ದಿವೆ ರುಫಿಯಾನಮ ಅಶಾರಹಾಸ್ ಫಸತೇಕ ಫಸ್ತೊಳಸ್ $9 ವಕರ್ ಮೋಲ್ಡಿಯಸ್ ಎಂಹಾಸ್ ಎಸತೇಕ ಹದ್ದಿಹ $5.5 ದಿವೆ ರುಫಿಯಾನಮ ಅಶಾರಹಾಸ್ ಎಸತೇಕ $20 ಕಂಡಿಮ ಮೋಲ್ಡಿಯಸ್ ಎಂಹಾಸ್ ಹದ್ದಿಹ $9 ದಿವೆ ರುಫಿಯಾನಮ ಸೋಳಹಾಸ್ ಹಸ್ತೇಕ $30 अंगसाना वेलस्वर ಎಂಹಾಸ್ $20.5 ಸುಮೆ ದಿವೆ ರುಫಿಯಾನಮ ಫಾನರಹಾಸ್ ಹೈಸತೇಕ $30 ಸರ್ವಿಸ್ ಚಾರ್ಜ್ ಗೊತ್ತುಗ ದೀಪಾವೆ वे फारगदार फाहा कुलन में खबर आया को सीएनएम के मिगटी के खबर दनवान मनी खबर बिलम का तेहद कुला शुको दनवा बेफने सर बाजिर फावर दुआ कंगे दें अस्सलाम वालेकुम।